समय के शिला पर खिंचे चित्र कितने, किसी ने बनाया किसी ने मिटाया। कोई कहे इस दुनिया की रस्में, कोई अपने करनी पे आंसू बहाया। किसी की मुकद्दर की दासी है दौलत, किसी की करम में है टूटी पलानी। किसी ने लिखी आंसुओं से कहानी, किसी ने पढ़ा सिर्फ 2 बूंद पानी। ताई भैया ये 2 बूंद पानी का मतलब रउआ लोग बुझतनी। 2 बूंद पानी से माई या बाबूजी के जब 2 बूंद पानी मिलेला तो एगो फूल खिलेला, जौन बेटी होली या चाहे बेटा होले। तो आई ओ माई बाप के अर्जी ओ बेटा बेटी के किंग लगावे के चाहिए, ये भजन के माध्यम से रउआ सुनी। माई बाप से होला जन्म से करम हो, जन्म से करम ओकर अर्जी लगावल जरूरी हवे, जरूरी हवे। जे अनहरिया में देला सहारा कहीं, सहारा कहीं ओके दिया ना देखावल जरूरी हवे, जरूरी हवे।
भरोसा कहाँ याद हंस के भुलावल जरूरी हवे जरूरी हवे याद हंस के भुलावल जरूरी हवे जरूरी हवे पूछे खबर हो पूछे खबर ओके चंदन लगाव जरूरी हवे जरूरी हवे ओके चंदन लगाव जरूरी हवे